अइसे का हे छत्तीसगढ़ महतारी के कोरा म? 1 करोड़ ले जादा पर्यटक मन ल भा गे इहां के पर्यटन। छत्तीसगढ़ के खूबसूरती के बगरत हे दुनिया भर म जस। हमर छत्तीसगढ़, जिहां के जंगल, पर्वत, सांस्कृतिक धरोहर अउ विरासत के दिन बहुर गे हे। अब छत्तीसगढ़ के खूबसूरती के सरलगहा देश अउ विदेश म जस बगरत हे। वइसे भी हमर छत्तीसगढ़ महतारी ह अपन भुइयां के कोरा म कई रंग अउ सुंदरता ला समाहित करे हे। फेर जब ले हमर राज के मुखिया भूपेश बघेल के योजना मन धरातल म आना शुरू होए हे, तब ले एखर जस दुनिया भर म बगरत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देशन अउ छत्तीसगढ़ के पर्यटन मंत्री ताम्रध्वज साहू के नेतृत्व म छत्तीसगढ़ पर्यटन मंडल ह राज्य म पर्यटन विकास अउ पर्यटक मन के गतिविधि बर राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय दुनों स्तर म जबर प्रयास करत हे। एह राज्य सरकार के ही प्रयास के नतीजा हाबे कि कोरोना महामारी ले उबरे के बाद छत्तीसगढ़ म सरलगहा पर्यटक मन के संख्या बाढ़त जात हे। 2021 के गोठियाबो त देश अउ विदेशी दुनों पर्यटक मन के संख्या 1 करोड़ 15 लाख 32 हो गे हे, जेन मन छत्तीसगढ़ भ्रमण बर आए रिहिन। केहे जाथे कि कोनो भी राज्य व देश के आर्थिक विकास बर पर्यटन के विशेष भूमिका होथे अउ कोरोना महामारी के बेरा म पर्यटन उद्योग ल अपन बहुत नुकसान उठाना पड़े रिहिस। फेर छत्तीसगढ़ सरकार के सुघ्घर सोच ले इहां के कायाकल्प हो गिस। लॉकडाउन के बेरा म अलग-अलग चरण म पर्यटन क्षेत्र ल विकसित करे के हर संभव प्रयास करे गे रिहिस। इही उद्देश्य ल धियान में रखत पर्यटन नीति घलो बनाए गिस। ए नीति ले छत्तीसगढ़ म पर्यटन विकास के संगे संग स्थानीय लोगन मन ल रोजगार दे बर सरकार ह प्रतिबद्ध रिहिस। ए नीति ले स्थानीय मनखे मन ल रोजगार, ग्रामीण पर्यटन के विकास बर स्थानीय लोगन मन ल गाइड के ट्रेनिंग दे गिस। इही नहीं, आदिवासी अंचल म पर्यटक मन बर होम स्टे के योजना बनाए गिस। एकर असर ए होइस कि ग्रामीण अंचल अउ जनजाति समुदाय के जीवन शैली, परिवेश अउ खान-पान के अनुभव ल जाने बर पर्यटक मन अब्बड़ रुचि लेवत हे। अब बात घलो करबो भूपेश सरकार के ओ योजना के, जेन सिर्फ धार्मिक नहीं, बल्कि पर्यटन के क्षेत्र म घलो छत्तीसगढ़ के जस ल दुनिया भर म फैलाए हे। ए योजना हे सरकार के महत्वाकांक्षी राम वन गमन पर्यटन परिपथ निर्माण। एखर पहली चरण म नौ जगह ल चिन्हित करे गे हे, जिहां विकास काम बर भगवान राम के ननिहाल चंदखुरी अउ जांजगीर के शिवरीनारायण में बूता शुरू हो गे हे। बता देन कि छत्तीसगढ़ म 138 स्थल ल पर्यटन स्थल के रूप म चिन्हित करे गे हे। कई इलाका, खासकर जनजाति अंचल म स्थित कई चुनिंदा पर्यटन स्थल म खान-पान अउ आवास के जबर सुविधा दे गे हे, जेमा जम्मो सुविधायुक्त होटल, मोटल, रिसॉर्ट्स अउ रेस्टोरेंट बनाए गे हे। छत्तीसगढ़ ह भारत के हृदय स्थल हरे, जिहां उत्तर म सतपुड़ा पर्वत के बड़े-बड़े पहाड़ हे, त बीच म महानदी अउ ओकर सहायक नदी मन के मैदानी भाग हे। उहें दक्षिण म बस्तर के विस्तृत पठार हे। हमर भुइयां म प्राचीन स्मारक, दुर्लभ वन प्राणी, नक्काशीदार मंदिर, बौद्ध स्थल, राजमहल, जलप्रपात, गुफा व ओकर शैलचित्र मन के भरमार हे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा म ऐतिहासिक, पुरातात्विक, धार्मिक अउ प्राकृतिक पर्यटन स्थल समाए हे। इहां राष्ट्रीय उद्यान अउ वन प्राणी अभयारण्य के संगे संग गौरवशाली लोक संस्कृति के अद्वितीय उदाहरण घलो मौजूद हे। बस्तर क्षेत्र म कुटुमसर गुफा व कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान, चित्रकोट जलप्रपात महत्वपूर्ण स्थल हे, जेकर छटा अद्भुत हे। एखरे सेती इहां के अद्भुत छटा ह पर्यटन मन ला मोहित करे म कोई कसर नइ छोड़े। इहां के पर्यटन स्थल मन के जानकारी ला सुलभ बनाए बर अउ पर्यटन स्थल के भ्रमण बर व्यक्तिगत अउ टूर पैकेज दे बर आरक्षण के घलो सुविधा प्रदान करे जात हे। इही कड़ी म छत्तीसगढ़ पर्यटन मंडल ह नई दिल्ली, गुजरात, मध्य प्रदेश के अलावा प्रदेश म 11 जगह पर्यटन सूचना केंद्र बनाए हे।